हिन वक़्तु असां खोरवा में मौजूदु आहियूं। तव्हांखे ॿुधाईंदो हलां त रोज़ बरोज़ जेके खाधे पीते जूं शयूं आहिनि, गिहु आहे, डालडा आहे, दालियूं आहिनि या ॿियूं जेके शयूं आहिनि से रोज़ बरोज़ वधंदियूं वञी रहियूं आहिनि ऐं जेके पूरियत माण्हू आहिनि उनजी पहुच खां मथे थींदियूं पयूं वञनि। अचो त हिन सिलसिले में हितां जा जेके पूरियत आहिनि ऐं हितां जा जेके सेठियूं उन्हनि जा वीचार मालूम करियो। गरीब माण्हू मिसकिन जेके आहिनि हिकिड़े ॾींहुं खाईंदा हिकिड़े ॾींहुं वेठा आहिनि। अटो बि महांगो आहे, गिहु बि महांगो आहे। इन महांगाई जे करे ग़रीब वीचारा घरनि खां ॿाहिरि ई नथा निकिरनि। असांजा जेके नुमाइंदा आहिनि उहे बि कुझु कोन था कनि, कंहिं शइ ते या कंहिं बि हवाले सां कुझु बि को नोटिस नथा वठनि। तो गिहु चांवर खंडु सामान का शइ वठी कोन था सघूं शहर में। मज़दूरी कमाई त 300 खां 350 रुपए ताईं हर शइ महांगी आहे। हिकिड़ो टाइम जो सामान थिए थो, ॿिए टाइम जो सामान थिए ई कोन थो। महांगाई एतिरो वधी वियो आहे जो ग़रीब आवाम जो जीअण जंजाल थी वियो आहे। माण्हू पंहिंजे बच्चनि जे पेट पालण लाइ मुश्किल आहिनि। हर जेका असां खाधे पीते जी शइ, अटो खां वठी जेको सो दालियूं, गिहु, खंड, हर शइ जो चोट ते माना चढ़ी वियो आहे। हुकूमत ख़ुदि अवाम मथां बम पी कराए त असां दुकान ते कहिड़ो दो। ज़रूरत हुन ॻाल्हि जी आहे त महांगाई ते कंट्रोल करे हिते जे माण्हुनि खे रिलीफ ॾिनो वञे। कैमरामैन सुमाली मलांगत, मैं अमीर चालियो, सिंध TV न्यूज़, खोरवा।